रेंघत हे, छोकरी नी बांचे, तइसे लागथे। तब तो गालव ऋषि कहे लगे, मालिक, मोर आश्रम में ले आश्रय दे हों, अब मन क्रम वचन से तोर सेवा करत हों, त जच्चा अउ बच्चा दोनों सही सलामत रहा, तोरे कृपा हे कहिके गालव ऋषि माला जाप करे लग गे गा, हे नी? भगवान के नाम जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा भगवान के, ऊपर डहर लइका चघत जाय, त छोटे होत जाय, छाती डहर चघत त कइसे? अउ नासिका डहर ले, हाँ, फुट ले गिरिस ओ मच्छर बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भाधान हो हे, उही डहर ले वो लइका के पदार्पण होइस, फट ले गिरिस मच्छर बरोबर, अउ जइसे गिरिस जमीन में त 10 महीना कोठेला लइका केहेंव, केहेंव कथे, हे नी? ये कइसे आ? जाके देखथे, ते जच्चा अउ बच्चा दोनों झन बने हे। हाँ, सुइन मन कथे, "आई आगे, आगे" कथे, तुमन तो हाथ गोड़ लहुटाथे कहत रहे, दुखही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के लीला ल कोनो जान सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खुश हो गे महतारी। हाँ, लइका ला गालव ऋषि कर नान दिन, नार फूल छीन के सुता दिन। कहे लगे, महाराज, ये लइका के नाम गालव ऋषि कथे, नासिका से गर्भाधान हो हे अउ नासिका से ही एकर उत्पत्ति हो हे। ये लइका के नाम, एकर नाम जी नास केतु होही। एकर नाम जी नास केतु होही। एकर नाम नास केतु होही। एकर नाम नास केतु होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम नास केतु होही। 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 ये लइका के नाम नास केतु होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लइका तो पैदा आगे। हाँ, तब ब्रह्मा का कहे, पहिली तोल पुत्र मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, तब विवाह होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्रह्मा लीला रचे लग गे। लइका ल एक दिन काजर पाउडर, हाँ, लगा के सुताय रहय, तब ब्रह्मा दृश्य रूप में जाय अउ चिमक दे गा, नाती नहीं जी। अउ चिमक दे त लइका रोय गा, हाँ, माता, आई अभी तो तोला सुताय हंव बेटा, चुपे रबे बेटा, मोरे चुपे रबे लाला रे। कही माता मन गाथे नी, डोकरी मन पहिली रहय ते मन अइसे डेना ल धर के नचाय, डिग डिगा, डिग डिगा हो, डिगा डिगा कही। पहिली कहाँ गाना वाना, अब के बहू बेटी मन, हे नी, कई प्रकार के गाना गाथे। एक झन लइका भर आन दे, तहन ओ लोखी मिल जाथे। टप ले लइका ल धरही अउ छत में चघ जाही। टुरा नी जाने रे, आई कइसे कथस वो? नी वो लइका ल भुलियारत हंव। वो भुलियारे नहीं, वो ददरिया जमात हे वो। त गा, कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। काया माया म जम्मो भुला गे। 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 नाथ नारायण के, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लइका ल चिमक दे, रोय घेरी बेरी नहीं त महतारी के, हाँ, हाँ, दिमाग खराब हो गे, कहे लगे तोर सेती दोकहा, मोला देश निकाला हो गे, अउ खवाए पियाए हों काजर पाउडर अउ काबर रोथस, अइसे कहि के ओला फूट ले दे दिस गा। महतारी ओखी तो, अउ फूट ले दिस तहन लइका रोना धोना बंद। गुस्सिया गे ओकर महतारी, जा तोला गंगा म बोहा दूहूं कि देख, जेकर से काम लेना रथे, भगवान ओकर मति हरण कर लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई कुंती कर्ण ल गंगा म बोहा देतिस, हे नी? कतको लोक लाज हे, तब ले अपन के बेटा ल कइसे बोहा दिही तेला बता, लेकिन मति ल हरण करथे, भगवान ओकर से काम लेना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा म ढील दिस, अउ गंगा म ढीलिस अउ आश्रम में आके रोथे गा, हे नी? त ब्रह्मा ओतकी चाहत रहय, ओकर ददा तो ऊपर घटोंदा में, अउ लइका ल तरी डहर बोहात हे त ओकर ददा से थोरे मिलही। तब फेर गंगा ल किहिस, गंगा, कथे, काय महाराज? एक काम कर, लइका के झउहा ल ऊपर डहर चढ़ा, तें ह तरी डहर बोहा किहिस। गंगा तरी डहर बोहात हे, अउ लइका झउहा म सुते हे, लइका ते ऊपर डहर चढ़े लग गे। ओकर ददा से मुलाकात कर दे। ओतकी जुवार गंगा म स्नान करे ल गे हे, कोन? उद्यालक। लइका जइसे उही कर गिस तहाँ रोए के शुरू। हाँ, अरे, ये काकर लइका हे भई, वहाँ सरजू जी म बोहात आत हे। टप ले लइका ल धरिस, अउ लइका ल धरिस हे, तब कहे लग गे, "मोर पिताजी कहे हे, पहिली तोल पुत्र मिलही कहिके, छोड़ देंव का एला?" सोचे, त संत हे ना, भले अपन दुख पा जाही, लेकिन दूसरा ल दुख में नी देखे सके वो। एक ठन उसने संत रहय गा, पहिली पूरा आ रहय, अउ पहिली पूरा आथे तेमे नावा मटेरियल बोहा के आथे, पहिली पूरा आथे तेमे नी जाना चाहिए, का नंदिया हे का? हे नी? अउ पहिली पूरा आथे तेमे झन जाय, हमर गांव धोखा खाय एक झन। पहिली पूरा आइस गा, त हमर खेत ह नंदिया के ओ पार हे, रापा वापा उधार हे, कइसे करबो नी यार, कथे, "मैं जात हूँ महाराज की।" वो चंदवा रहय, चुंदी उंदी नी रहिस, जजरंग ले कूद दिस, अउ नंदिया तैरा के तक कूदिस, अउ तीर में फक ले उपड़िस, चप ले चीला बरोबर माड़ गे। चीला बरोबर, काय कह कइसे, त वो चंदवा रहिस ते फेर बुड़िस ते खस ले निकल गे, अउ चुंदी रहतिस त नी लरबटा जातिस वो। पहिली पूरा आथे तेमे नी जाना चाहिए, कई ठन आथे। त वो साधु नहाय ल गे रहय, अउ पहिली पूरा आइस तेमे एक ठन बिछी बोहात आत रहय गा। बिछी ह, बिछी तउरत हे भगवान, मर जही हे कहिके, वो साधु टप ले धरे, अउ टप ले धरे तब बिछी का काम हे, डंक मारना। भड़ाक ले डंक मारे, फेर छोड़ दे ओला। एक झन अउ साधु रहय, तेकर मारन देन ओला धरथस। अइसे किहिस त वो साधु कथे, "देख, वो अपन काम ला नी छोड़त हे, त मोर काम ला काबर छोड़हूं?" हे नी? ओकर काम डंक मारना, मैं मोर काम हे ला बचाना। टप ले धरिस अउ भांठा म फेंक दिस। बिछी के डंक ला घलोक सहि के ओकर प्राण ला बचाने वाला पावर काकर में हे? साधु में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लइका ल धर के लान लिस, जो होय ते होही। गौ माता गोरस पिया के वो लइका ल आश्रम में राखे हे। ये हा बही पगली सइन होगे गा, लइका ल ढीले बर तो ढील दिस, लेकिन चंद्रकला नदिया नदिया दौड़े लग गे, "बेटा, आ तोल नदी में बोहा देंव बेटा, तोर बिना मैं कइसे रहूं लाला, मैं का करूं बेटा रे?" आ हा हा, कहिके रोए लग गे, "मेरे प्राण आधारे आजा, मेरे आंखों के तारे आजा, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, मेरे प्राण आधारे आजा, मेरे राज दुलारे आजा, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, मेरे आंखों के तारे आजा।" पुत्र ल खोजत खोजत बही पगली सन होके उही आश्रम में आइस गा, उद्यालक के आश्रम में घूम फिर के पहुंचिस उंहचे। तब लइका ल, हाँ, गौ माता गोरस पिया के सुताय रहय, साधु मन अपन काम करत, कोनो पूजा करत हे, कोनो अंगना दुवार बहारत हे, लइका सुते हे। अउ जइसे महतारी अइस नहीं, तब लइका ओतकी जुवार रोए लग गे। तो अपने लइका ए कहिके, जे लइका ल देखे तेला दौड़े, वो मोर लइका ए कहिके। जाके लइका रोवत रहय, तेला टप ले धरिस अउ स्तनपान करवात हे, दूध पियात रहय। एला साधु मन देख डारिस, कथे, "अरे, ये पागल हमर लइका ल धर डारे हे," कहिके ईंटा धर के दौड़त रहय एक झन। उद्यालक कथे, "काय? हमर लइका ल धरे हे, वो पगली हा।" वो कहीं होय, माता तो ए का, पियान दे। हाँ, पियाही तहान भले ले लूं। अइसे किहिस ओतकी जुवार ब्रह्मा प्रगट होइस ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रगट होगे ब्रह्मा जी, अउ ब्रह्मा प्रगट होइस त प्रणाम करिस उद्यालक, "प्रणाम पिताजी," कथे, "खुश रह बेटा, पहिली वरदान सफल होगे।" "का?" "पहिली तोल पुत्र मिलही किहिस।" "हाँ, ओला त मैं नंदिया म पाए हों, कहाँ के पुत्र?" "अरे तोरे पुत्र तो ए, त मैं कोनो लड़की च ला नी देखे हों काकरो से, हे नी, प्रेमे नइ हे त कहाँ के पुत्र? जेला पाबे तेला मोर लइका बना देबे जी," अइसे कहाथे। त कहे लग गे, "ते तपस्या म बइठे रहे ना?" "हाँ।" "त नहाय ल गे ना?" "हव।" "त कइसे होइस?" "नहा के आएंव।" "कइसे? पहिली अउ का होइस हे?" "पहिली बूड़ेंव तो नाक फूटिस ना?" "हव।" "त कइसे करे ओला?" "लुरधी निकलिस तेला एक ठन कमल फूल में पोंछ देंव।" "त कमल फूल कहाँ हे?" "वो तो बोहा गे।" "हाँ, बोहई तेला सूंघिस हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये सूंघिस हे ना, तब तोर रुधिर से गर्भधान होगे बेटा, ये तोरे अंश हे। हाँ, पहिली तोल पुत्र मिलही केहेंव, ये दे पुत्र हे, ओकर बाद लड़की ल देखबे केहेंव, ये दे लड़की, तो बही पगली असन दिखत रहय गा। हे नी? हाँ, मैं नी हों भई, ये पगली मगली सही। तब ब्रह्मा कहे लगे, "पगली धुन काय तेला देखबे," किहिस। हाथ ल अइसे कर दिस गा, तो भई बेटा के वियोग में पगली नी होही त का होही माता? तब हाथ ल सर में रख दिस ओहा, "मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दी जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। मेरे हीरा राम है तो धन और दौलत क्या जाने। मेरे हीरा राम है तो धन दौलत क्या जाने। मेरे झोली भर दो बाबा। मेरे झोली भर दो बाबा। अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। ओ देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जइसे ब्रह्मा हाथ रखिस हे, वो बही पगली असन रहय ते दिखे लगे, ओकर नामे चंद्रकला हे ददा। हाँ, लक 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 रूप, मेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। शहर मन में, गंवई गांव नहीं, शहर में ते रायपुर जा ना, अभी रेंगत हो यहाँ मोट के मन। खाना खा लिए, निखई दुखई आधा रात हो गे हे ते। वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भांवर ल काट डारथे, हाँ, दे ला। हम देखेन तेला कहाथन भई, ई फबही ते छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त, वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले ला मुड़ देथे, अउ मुड़ दी ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। अउ एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जाथे, उसने ल देखथों त कहि देथों, "घुदेव रे, अई नी, रणचंडी दई आत हे," कहिके। मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, फब जाय तेकर नाम मेकअप। दूसरा खुश हो जाय, घात सुंदर फबे बहिनी, अइसे कही, अई नी, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत देबे त लहू चूहू के सही नी दिखे वो। फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर, हे नी? हाँ? फब जाय दे, नोनी मन ल फबे। हव, तुमन सुकुर पुकुर झन हो कहत, तुमन ल नी कहत मैं। जेल नी फबे, उसने मेकअप करे भई। हाँ, अपन रुचि भोजन अउ पर रुचि सिंगार, दूसरा के मन भा जाय, जोरदार फबे बहिनी, ओके नाम मेकअप। कोनो दे, काला चुप रहे हसे, वो मेकअप हे वो ह। दूसरा के मन नी आते हे, तब फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर, हे नी? चंद्रकला ल दिखिस नहीं, ये सटर चटक गे उद्यालक के। हम नी करन बाबा, बही कहत ले ना। कइसे? ब्रह्मा हे बाबा वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस तब कहे लगे, "अब कइसे, अब विवाह करबे नहीं?" कथे, "अब ते जान पिताजी," कहत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे विधाता ए, भाई दे, हे नी? हाँ, अउ सियान मन के बात ल माने के। बहू बेटी देखे जात हस, त सियान के बात ल मान, त सियान मन कथे तेल नी माने आजकल टूरा मन। जा रे, लीलेसर में छोकरी देखे हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाएंगे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी ह, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता नी सके वो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही तेल, वो बहू ल कइसे नानबे? कइसे? हर चीज ल परखथे सियान मन। रेंगही त बहू पाँव ल देखथे, पाँव ल। बने दंदन ले माढ़े पाँव, खड़ो गोड़ सही पोंडा झन परे। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगुर रेंगही तेल मांगबे वो, हर चीज ल परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रकला ल देख के खुश हो गे उद्यालक, कहे लग गे, बेटा, पहिली वरदान का तोल पुत्र मिलही किहिस, ओकर बाद लड़की ल देखबे, लड़की मिल गे ना, हाँ, अब तोर विवाह करबोन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब नारद जी ला भेजे लग गे कहाँ? अयोध्यापुरी। हाँ, राजा रघु ल बताए लग गे ये लीला सब ब्रह्मा के, अउ हमर भई बहू बनही भई तोर बेटी हा, अब ब्रह्मा सन समधी जमबे तेहा कहिके राजा रघु कर भेजे लग गे। कोन ला? नारद जी ला। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे रामा। नारद मुनि चले आवत हे रामा। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। सुंदर। हाँ, उद्यालक के बारे में बताए लग गे, चंद्रकला के बारे में पता लगिस ना, तब राजा रघु अउ रानी प्रसन्न हो गे। चलो ऊंहचे तैयारी करबो। तब तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची वो, बांच के कब बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ लीलेसर में की, इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजी। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला, जइसने रथे। ये दे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती। ये दे, ये मोहरी का कहाथे? सोरो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, डफड़ा लफड़ा करत रे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे, दोखहा जाते साठ सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भेदही तब भेखहूं, जब भेदही वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत आथे, फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा हे दाई हो, अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत आथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया, खेक लई। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंगही हो। ओ निशान कथे रे, हमू बाप के बेटा अन, कोई कमी नइ अन। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत, जब भेदही तब भेखहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नी भूख मर जाबे। तै निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया। अउ अतका जोर से मारबे त नी पिरही, वो पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे। अब मर गेंव ददा कहिते चुप कराही निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे। दोखहा मार तो डारे हस अउ काला चुप करात। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़ ला। वो कहात थे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रही दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर मा कर लेग जही कही। अतका सुंदर से गोला हे गा, ते गोला सियन हे। ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़े लगे उद्यालक के। तब एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बांधन कुम्हला। सुंदर तेल हरदी चढ़ाए लग गे, सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सुत दिन, कहींच नइ करिन। बिहान दिन मड़वा गान, मंगल गान। तब राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भइया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भइया खोजते हनुमान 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 मणिमाला में। सुंदर मंगल गान गइन, हाँ, कहे लगे, चलो बराती कहे, धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मौर, अइसे पानी वानी पिए बर टार में नहीं, तैया बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। खोसड़ा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे में। त कइसे मौर सोंपबे? अइसे बंधाही त सोंपत बनही। झपिया के लुगरा अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। अइसे वाला मौर बांधो, तो गाना बने हे गा। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी आएंगे। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जाओ, मार रोगहा ल ओला। कते ल भगाही हो, तमाशा कराथे। एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे ठंडा लागत हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे तमाशा। कइसे? त पहिली गाना, अब के गाना म बड़ अंतर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर गाय जहू भगवान ल समर्पण रहा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो। सब ला गाना हे। पति बर हे अपन अपन, जे ताली नइ बजाही समझ जाही, झगरा हो का हे कही। हम समझ जबो कहाथन, अपन अपन घर वाला बर बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी, वाह, उसने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत हे, कैसे फटफिट फटफट करत। भजन करते हुए बजाना है भाई। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दाम्पत्य सूत्र जुड़ गे। चंद्रकला उद्यालक अउ गोद में नास केतु। सुंदर। हाँ। राजा रघु धर्म टीका टीके लग गे, धर्म टीका होई, ओकर बाद आशीर्वाद दे लग गे ब्रह्मा जी, कहे लगे, बेटा मैं विधाता हूँ, अउ जो मांगबे तिही प्राप्त होही। पहिली ते पुत्र मिलही कहे, पुत्र प्राप्त होगे, ओकर बाद लड़की कहे त लड़की देखे, अब विवाह होई ते बिहाव होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा ने जो लिख दिया छठी रात के अंग, राई घटे न तिल बढ़े, रहो रे जीव निसंग। कते दिन लिख देथे वह, जइसे गर्भधान होही अउ छठवां दिन होही, ती दिन लिख देथे। छठी के दिन नहीं बाबा, छठी रात कथे, कई झन छठी के दिन लिखत होही कथे, अइसन नहीं। गर्भधान होही वो जीव हा, हाँ नहीं, छठवां दिन होही गर्भाशय में, अउ छठवां दिन में ओकर लेख ला लिख देथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विधाता के बिना पत्ता नहीं डोले, हमन थोरे डोले सकबो। कइसे? ओकर इच्छा होथे त कोई धर्म काम होही, ओकर इच्छा होही तब, हाँ, गांव में कोई शुभ के आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा सौभाग्य हमार सोनी परिवार ला, जो सुंदर जन्मोत्सव पावन पर्व में श्रीमान, हाँ, योगेश सोनी जी और लोकेश्वरी सोनी सुंदर प्रथम पुत्र रत्न प्राप्ति हो हे, अउ ओकरे उपलक्ष्य में समस्त सोनी परिवार अउ समस्त ग्रामवासी के सहयोग से आज कथा का आयोजन रहिस हे। तो भागवत कथा आप मन ला प्राप्त होइस हे, भागवत के प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब वैराग, अउ त मतलब त्याग। ये चारों चीज जेकर में विद्यमान रथे, उही भागवत बोलथे अउ उही भागवत सुनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, आयोजन कर्ता परिवार से निवेदन, आरती के तैयारी कर लो अउ आरती के जलात ले चलो, ताली बजा के भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए, है ना? हाँ, भगवान के चरण कमल में धर्मराज राठौर अध्यक्ष, हाँ, मानव संगठन अधिकार बागबाहरा लिलेसर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, तेजराम राठौर 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। मोक्ष और उसके दादा तिलक राम बंजारा की ओर से द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। प्रेमलाल यादव बोरी, हाँ, लाभी से द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, मन आनंद हो जाए, हाथ ऊपर जोरदार, सब ला भजन करना है। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा।